भाई, आपां गजानंद जी री जे मैं बात बोलियो नी। जणे पछे? आपां करड़ा नी तो गजानंद जी चार गुणा ज्यादा ही करड़ा है। हाँ। कोई लारे रह गयो तो गोलियां अजी चार जे बाकी है। बोलाओ तो खरी। चारां में भेळा मिल जावे नी तो गजानंद जी री भेळा। जियो। क्यों? दिन भर रो गमेड़ो आथणा करे आवे नी, वो गमेड़ो को गिणीज्या करे नी। कई आवे ही कोनी महाराज जके। जण बे गमोड़ा ही रहे वा। वाह, जण बेवण दो। जण नहीं जे बोले जिका गमोड़ा ही रहे। तो हमें लारे लारिया ना जे करे में भेळा मिलता रहा। अरे! अर नखत बना। अरे! भभूता सिद्धां तो कां रे वास्ते प्रगटिया है? को कनी? कई के बांडी परण सरप दोई रा बिच्छू खावड़ा ने नखत बना बचावे। इयां? ओ तो मुनाफो है। ओहो। और भी गिरे गोचर हूं नखत बना अर भभूता सिद्ध बचावे है। ए भूतों ही पासे राखे। जिकी गिरे गोचर किसी नखत बना आपां रो इष्ट याद अणावे है। कुल री माने, माने, कुल री माने, कुल री माने। के भया इष्ट ने भूलिया मती ना। जियो। अगर आदमी रो इष्ट पक्को तो आदमी खुद पक्को। ए हे। नहीं जणे इष्ट बिना बिष्ट उड़ा फिरां, भोपा बड़ा रे चक्कर में, मियां मुल्ला रे चक्कर में हजारों डोरा जंतर करावे नी तो ही पेस को पड़े नी। नखत बना रो ही कहणो है के भाया, कुल री माँ ने पहला मनाया। काम किसो ही करो, चाहे जागण करो, चाहे प्रतिष्ठा करो, चाहे होमायत करो, लेकिन पहला कुल री माँ ने मनाओ। चाहे न्यांगल करो। हाँ, कुल री माँ ने पहला मनाओ। अगर माँ राजी है नी तो 33 कोटि देवी देवता घरे मांय विराजमान है। यो। अर माँ रिसाणी होवे नी तो बड़ी माँ ने नेतो दे ठाकरिया, भले जीमण को दे नी होरे आसू। मन में रही। मारी केवड़ी नहीं मानो तो घराली माँ ने छेड़ ठा कर लिया। कौन है छेड़ाओ? पाड़ोसियां ने हेलो कर लिया, बा घर में को बड़ने नी कही, मने जरूरत होती नी, जित्ती राखी थाने इत्ता ही दिन राखेला। अरे। ईरे वास्ते नखत बना रो कहणो है कि भाया माँ ने पहला मनाओ। अगर कुल री माँ राजी है नी तो परिवार ने भेळो राखी, खिंडण को दे नी। हैराम तो महाराज माँ ने नहीं जणे। झाड़ू रा तिणा खिंडावे नी ज्यां वा छींट छींट खिंडा दे। अर हिंदू धर्म रे मांयने सनातन धर्म में जित्ता ही आया हो नी। अरे! बिना माँ रो एक ही बेटो कोनी है भाया। जियो थे। अलग अलग जाति रे लारे ज्यां ज्यां नख बंटिया नी, ज्यां अलग अलग कुलदेवी भोळाई है। जियो थे। कईयां रे भादरिया माता है, कईयां रे सचियाई माता है, कईयां रे नगणीचा माता, कईयां रे तरनोट माता, कईयां रे हिंगलाज माता, कईयां रे आशापुरी माता, सब रे अलग अलग कुलदेवी है भाया। बिना माँ रो बेटो मोन के पद में एक ही कोनी है। वारी संतां थाने। तो जिका जिका भगत कुल री माँ ने जाणे नी, जिका ने निवेदन है कि माँ ने याद राख्या। अरे! बूढ़िया बडेरा तो बड़ी गांव में याद राखे कुल री माँ ने। हेरा में जार पूछ लो टींगरों ने, थारे कुल री माँ कुण है रे? बो कही मारी मम्मी। एलो मम्मी में हिगली बात है कमी। अरे मम्मी है जणे पछे बात में होई कमी। एलो। क्या माँ ने तो बणा दी मम्मी। जगह है कोई जम्मी। 500 गज रो प्लॉट बच्यो है जिके में जोड़ चाले। एलो। अरे बाप ने बणा दियो पापा। अरे धोती रही न कोई साफा, कोई साफा। देख लो माथा बराबर है, है। हाचा लाई। बूढ़िया बैठता नी साफो लगा रे। वारी संतां। और सभा रो रूप मानिया करता। हे, हे। अरे लारे कोई बोलता कोनी, आगे साफो लगावड़ो बैठो रहे तो जिते के आगे मिनख बैठो है रे, बोल मती ना। हमें जिस मेरे महाराज कोई तकिए री खोली हुए न कोई थैलो हुए। क्या धोती पहनना छोड़ दिया, पजामा पहनना छोड़ दिया, पैंटा बाप री है जींस आली। जींस आली नहीं, जींस आली। बिने केवे कोई है जींस आली। जींस आ पेरी कोन लाई। आ पैंट किसी रे का तो जींस आली पैंट है, तो जींस आली पैंट तू पहर ली जण जींस ने धोती पजामो पहरनो पड़ी भाई। अरे, अरे। अनाला। अरे। पागड़ी पेरा ठा कर लो भले बो कही मने हरम आवे। आवे ही पछे। बूढ़िया ने हरम आई कोनी। अनाला तो पागड़ी एक करी पेरे साफो। हैप्पी कटिंग खराब हो जाओ बार महाराज। अनाला साफो एक करी पेरे, परणीजे नी जिकी टेम आगे जार माथो मोंडे। ए, एकर पेरे तो कोई भाई लोरो एड़ो बे अजय। ब्याव मारो है, मने पेरावो। मन में रही एक। बाकी अनाला तो के पागड़ी गई आगड़ी, फेंटो गयो फाट। एलो। टके में लीनी टोपी, महीना हाले आठ। ए लो, हियाळो पूरो कटावे महाराज रे। हमें टोपियां वाला जमाना है। अरे। अरे भाई टोपी किसी आ कान ठरण वाली नहीं। और महाराज जैड़ी। आ तो आपां ही रे बचाव खातर पेरां। अच्छा, कान नहीं ठरे। ए लो। कई कई ये छज्जा आली टोपियां लगावड़ा फिरे नी, बोस बिनोड़ा ठाला फूला। नहीं, नहीं, बियार तो महाराज आंख्यां में छांटा को पड़े नी, आवे जाने, ठीक है। हाँ, छांटा को पड़े नी, वो तो हुकी है। अच्छा। तो नगद बना रो ई कहणो है के भायां कुळ री माँ ने पहला याद करिया। करिया भाई करिया। अर गुप्त नौरता चाले है। एक माँ जगदम्बा री छावली तन मन ऊं हुणिया। हुणाओ महाराज। शक्ति तू सामरथ भाई। और माँ थारो अजब निराळो भेष। थारे आगे झुक गया देवी ब्रह्मा विष्णु महेश। आसोज मास ऊजळ पख देवी सातम शुक्रवार। 1400 चम्माळ में हे माँ करण ललियो अवतार। अरे बीके जी ने माँ वचन दियो माँ। अरे गढ़ री नींव लगाय। बीके जी ने वचन दियो माँ, गढ़ रे नींव लगाय। हे भवानी गढ़ रे नींव लगाय। ओ देसणो करो भवन चिणायो। देसणो करो भवन चिणायो। बीकाणो नगर बसाय। ये मात भवानी अर्ज सुणो। ओ थाने निवण करूं मैं बारंबार, जगदम्बा मारी अर्जी सुणो। ये थाने माँ गाऊं मनाऊं, ये करण लमाय, जय जगदम्बे अर्ज सुणो। ओ थाने निवण करूं मैं बारंबार, जगदम्बा मारी अर्जी सुणो। अरे शेखो जी मुल्तान री कैद में, ये घर बाई रो ब्याव। शेखो जी मुल्तान री कैद में, घर कन्या रो ब्याव। हे भवानी घर बाई रो ब्याव। ओ बण के सांवली पकड़ पंजा में, बण के सांवली पकड़ पंजा में, पैरां सूं पैली बगाई जगदम्बा, ए मारी अर्जी सुणो। ओ बण के सांवली पकड़ पंजा में, कपट रचायो गंगा सिंह में जाय, अंग्रेजां ने मां कपट रचायो मां, एक गंगा भूप में जाय, भवानी मां गंगा सिंह में जाय। ओ अंग्रेजों ने ऐसी कीनी, अंग्रेजों ने ऐसी कीनी, सूतोड़ो शेर जगाय, ये मात भवानी अर्ज सुणो, थारी मां कीरति गाऊं मैं, ओ सुबह शाम, ये मात डाढा री अर्ज सुणो। ओ थाने निवण करूं मैं बारंबार जगदम्बा, म्हारी अर्जी सुणो। हरे सिंह गरज कर आयो भूप, भूप रयो घबराय। सिंह गरज कर आयो भूप पर, भूप रयो घबराय। हे भवानी भूप रयो घबराय। हो सनमुख जाय मां हाकल कीनी, सनमुख जाय मां हाकल कीनी। ओ गंगा भूप रे रही रे मदद ले, सिंगड़े ने चीर बगाय। ये मात भवानी अर्ज सुणो, थाने मां विनती करूं मैं, ये बारंबार जय जगदम्बे अर्ज सुणो। अरे गाम थिराणो, ओ जातरो ब्राह्मण, ए दल्लू राम जस गाय। गाम थिराणो जातरो ब्राह्मण, दल्लू राम जस गाय, भवानी दल्लू राम जस गाय। ओ करणी सिंह पर ए कृपा कीजो, भगतां पर मां मेहर करीजो, मडरे देसाणे री राज। मात भवानी अर्ज सुणो, थाने मां विनती करूं मैं, ए कर्नल माय। जय जगदम्बे अर्ज सुणो, थारी मां जोत जगाऊं, ये दिन और रात, ओ कर्नल मैया अर्ज सुणो, म्हारी मात डाढा री कृपा करो। जगदम्बे मात की जय। बोलो नव दुर्गा भवानी मात की। अपने अपने कुलदेवी मात की। आछो रमग रो ऊजळो, अरे जठे आलम दुनिया आवे। आवे। जठे सिद्धां रो पराजणो, ये बीरा म्हारा पृथ्वी परचा परवाड़े। तो नखत बना री कीर्तियां। अरे! जिका भगत बणाई। अरे! अर नखत बना री महिमा करी, कयो भायां, नखत बना दावे जेड़ो देवता नहीं है। अरे! अग्नि वंश अवतार है। कलजुग रो। हाँ, निरंजन नाथ बाबे री धूणे री भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगटिया। चारूं कूट में नाम होयो संतां। अर भभूता सिद्धां देरा चौथी पीढ़ी रे मांयने पड़पोता नखत बना प्रगटिया है। ए धोरा धरती में। अग्नि वंश अवतार है, अग्नि कुंडी में पैदा होयोड़ा है, मुंडे में फूंक देवे तो अग्नि पैदा कर दे। आगी अग्नि रा खीरा पेट में गिटर उटर रवाने हो जावे, भगतां रो भाव और प्रेम देखे जठे धूणा चेतन करे। हेलो। अर आज अठे आऊ धाम माथे निरंजन नाथ बाबे री मेहर हुवे नी, जिकां रे माया लीला लहर लागे है। लागे। मेला लागे। गांव गांव ढाणी ढाणी रे मांयने कई कवि सिद्धां री कल्पना करी है, कई केवे। कया जाणे, कया जाणे, कया जाणे। अरे अगन कुंडी में ऊपना रे सिद्ध। ओ जातरे सरकी हरिका परे, दादा परे। अरे अगन कुंडी में ऊपना रे सिद्ध। जन्म रो दातो साथ रे, बाबो साथ रे। तीरथ करूं नखतेसरी मारो। आहे लयो सबर गोया रे, गोया। ये पाठ पधारो सिंध ग्राम रे, इनरे सोलंगी सीताराम रे। हो सुरंग नदी रो, अरे नावणो सीता नावणो रे। अरे धणी मारा धोळी रे घोड़े रो असवार रे, असवार रे। अरे भरगु नदी रो सीता नावणो रे दादा। आ धोळी रे घोड़े असवार रे, असवार रे। अरे घर रे नदर जी रो मानियो रे बाबा। ये म्यादळ जोगी रो रे दास रे, दादा दास रे। अरे घर रे म्यादळ रो जोगी मानियो। की। धन्यवाद है, हमें तो लारूं ही जयकारा आवण लाग्या है नी। होळे होळे आई, रंग लागत लागत लागे, अरे भव भागत भागत भागे। देर है अंधेर कोनी, बिल जरूर रंग लागेला। वचड़ी। नाम लिखायो हिरदे में सिद्धरो, वांचूं घड़ी घड़ी। तो ए सिद्धां री कीर्तियां, नगद बना री छावलियां, जिका भगत बणाई, लूणे गांव रो भीखजी नाम नाई। जिको ने नगद बना 40 साल रे मोने लूणे गांव में हूता ने बूकियो पकड़ बैठा करिया। अर सोलंक्या री ढाणी ले गया, कह्यो सैन जी रा भगत और कांई निर्भय री नींद हूता हो। सोलंक्या री ढाणी हालो, बठे धूणे री चेतना कराणी है। तो भीखजी नाई रे हाथों सोलंक्या री ढाणी 40 साल रे मोने नगद बना प्रगटिया जणे धूणे री चेतना कराई। जिको धूणो निरंजन नाथ बाबो शंकर भगवान बंद कर गया, बी धूणे ने नगद बना प्रगटिया जणे भीखजी नाई रे हाथों पाछो धूणो खोलायो। अर 40 साल रे मोने सिद्धां री कीर्तियां लिखी भीखजी नाई, कीर्तियां बणाई, जिकी ए पुराणी जूनी छावलियां है नी, अणाला कई युवा नौजवान हुणना ही पसंद कम करे। क्यां ऊपर कर टिपे, कांई ठा गावण आळो कांई कहे। टिंडक पठाण दुनिया है भाई, ब्यूं राजी ज्यादा होवे। क्यां ओ मर्यादित जागण बैठ गावे अर बैठ हुणे, पण गावण आळा ने दोष कोनी भाई, छब्बा खुद ही है। मिनखां रो हमें जिका रिप्या देवे, जिका कह दे, जणे गावण आळे ने तो रात भर गावणो ही पड़ी, बियां रे केवड़ी केवड़ी करणी ही पड़ी। पण मेन हुणण आळा माथे होया करे भायो। नगद बना री पुराणी जूनी छावलियां क्यां अणे आपां इत्ता भेळा होया, जे अठे चार पांच एक बायां आवड़ी होती नी नाचण आळी, तो खल्ला खल्ला गांव होई भेळा हो जाता, अर आगे भळा आर बैठता। पण भाई, ए पुराणी छावलियां कुण हुणे, जूनी छावलियां। क्यां उर्तगढ़ कानी जागण लगावण गया परा भावदे में। गाड़ी उतरिया कोनी जिके ऊं पहला के भगत जी, मैं क्यो हाँ जी, लेडीज लाया के? मैं क्यो एक लाया जिके मैं तो रात ने रोता फिरां बाजा ऊंचोड़ा। भळे कितीक मंगाऊं हो? के इयां नहीं नाचण आळी? मैं क्यो म्हाने तो नाचणो पड़े है, थारो म्हाने ठा है कोनी। तो हगळा ने नाचणो पड़े है, जिका परणीजोड़ा है, जिका ने ठा है। तो भीखजी नाई सिद्धां री कीर्तियां लिखी के जिके रे माथे धूणे रे धणी री मेहर होवे, शंकर भगवान री मेहर होवे नी, जिके ने भाया है सेवा मिले है। हर कोई ने सेवा मिलणी कोई हारू री बात कोनी है भाया। दो चार दिन अगरबत्ती करी, नगद बना तो हमें म्हारे घर रा ही हो गया। नगद बना आपरे बाप कानजी रा ही कोनी, बे तो पूरे संसार रा है। जिको प्रेम लगा रात में याद करेला, नगद बना बीरे आधी रात ने ही हाजर है। आवता देर लागेला, पण भाया अंधेरो बिल्कुल नहीं है। तो भीखजी नाई कांई सिद्धां री कीर्तियां गाई और कांई कीर्तियां लिखी, कांई केवे। अरे शिव शंकर री मेहर होई, अरे जद सिद्धि रे दे दी शिव अरे शिव शंकर री रे कृपा हुई मोरे, सिद्धि दीनी शिव आप बाप दियो, सिद्धि दे दी शिव आप। अरे सिद्धि पुरुषों ने ले लीनी जद जुग में होयो प्रकाश। अरे सिद्धि पुरुषों ने जन्म री मारी पुरबली, एक रूप किया बलिदान। अरे पेलड़े जन्म री पुरबली सूं मने एक गुरु मिलिया रे बलिनाथ बाप दियो, एक गुरु मिलिया बलिनाथ। अरे गुरुदेव री कृपा हुई मारे सिद्धि पुरुषां रो साथ। गुरुदेव री कृपा हुई मारे सिद्धि पुरुषां रो साथ। धूणे रा धणी, मैं तो थारे चरणों रो दास बाबा दियो। अरे राखी चरणों रो दास। अरे कर कृपा सीता राखो शरण में, बसां सुरग रे बास। अरे कर कृपा मने राखो शरण में, बसां सुरग रे बास। अरे हरि रो हिंडोळो मांडियो वीरा, ये हिंडणियो सब साथ। अरे हरि रो हिंडोळो मांडियो वीरा, ये हिंडणियो सब साथ बाप दियो, हिंडणियो सब साथ। अरे कई कर्म सूं टळिया जावे जोरी साची बता दे बात। अरे कई कर्म सूं टळिया जावे जोरी साची बता धणी बात। धूणे रा धणी ओ बाप जी, मैं तो थारे चरणों रो दास निरंजन बाबा। अरे राखी चरणों रो दास। अरे कर कृपा मने राखो शरण में, बसां सुरग रे बास। अरे कर कृपा राखो शरण में, बसां सुरग रे बास। साधुड़ा करे वास। अरे भगवे भेख रे ओले राखी बाबा, ये झड़ बरसे दिन रात। ओ भगवे भेख रे ओले राखी मोने, ये झड़ बरसे दिन रात बाप दियो, झड़ बरसे दिन रात। अरे कर बीनती भीखो केवे मोने हरि मिलण री आस। अरे कर बीनती रे भीखो केवे सिद्ध हरि मिलण री आस। धूणे रा धणी ओ बाबा जी निरंजन बाबा, थारे चरणों रो दास बाप जी, मैं थारे चरणों रो दास। कर कृपा मने राखो शरण में, बसो सुरग रे वास। ओ कर कृपा सीता राखो शरण में, बसो सुरग रे वास में। नखसिरवना की जय, बोलो धूणे रे श्याम की, सिद्धराव सोलंकी महाराज की। तो एड़ी एड़ी तो छावलिया रा बोल होया करता। प्रेम नाम री बूंदा छिड़की, गहरो भिंजोय दियो हाथ। अरे भगवे भेख रे ओले राखी बाबा, चाहे झड़ बरसे दिन रात। कर वीणती भीखो केवे मने हरि मिलण री है आस। अरे बाबा जी, मैं हूँ थारे चरणां रो दास। कर कृपा मने राखो शरण में, पछे बसां सुरग रे वास। तो बे सुरग रे मोने बैठा है आज, अर आपां मृत्यु लोक रे मोने बैठा आज, बियां री लिखोड़ी कीर्तियां गावां। तो नखत बना ही राजी होवेला, भभूता सिद्ध धूणे रो धणी बिल जरूर राजी होवेला। हमें एक जे बाकी है नी, जिते थोड़ो हुणण आळा ने फोड़ो है, करो जयकार आळो। पछे थे बोलो तो ठीक है, नहीं जणे लारे भीख जी जाणे, हंपत जी जाणे, पुना महाराज जाणे, बोलावो करी रात भर। क्या गावण आळा तो आज नखत बना री आ विशेष कृपा है कि हगळा ने इत्ता कलाकारां ने भेळा करिया है। म्हारे जेड़ा तो यां राखे स्टेपनी में जहां लागे। भीखाराम जी जाजड़ा, संपत जी उपाध्याय, पूना महाराज, अर हाँ, इन्ने होनू महाराज, इन्ने बलदेव भाई राशीसर आळा। आज बहुत बहुत धन्यवाद है जिका जिका भगत कार्यकर्ता इतनी मेहनत कर और सिद्धां रे नाम री आ रात जगाई है। अर नखत बना री देवली स्थापना सुबह होवेला, जिके रे मोने हगळा भगत भाग लिया, एक जे बाकी है जिते थे दिखाया। पछे थे बोलो तो ठीक है, नहीं जण म्हारे हाके घणा ही है, लाई दिखाई रात भर तो जाई कठे, बोलणी पड़ी ने तो। लखदा दया पर इनला जय बोलणा हीखोड़ा तो हाँ, बिन्ने गंगानगर पंजाब कानी जावां, बियां ने केवां जय बोलो ही कोनी। बे के मैं क्यांगी बोलां भाई, जय बोलो थे, पीसा लिया हो थे। मैं क्यो बात तो थोरी हाची है। ए तेरे सागे आया जिका के करसी? मैं क्यो सिर फोड़सी माऊ बैठा। धंधो करे लाई आपो आपरो, कोई ढोलकां बजावे है, कोई झींझां बजावे है, कोई ये बाजा बजावे, जे बोलण ने थाने बुलाया है। थे कद कद बोलो, पण को बोले नी तो को बोले नी। मैं कियो थारे होगन लेवड़ी है तो एक रात खातर होगन मती भांगिया ना। भळे केवोला के बीकानेर खानी हूँ जागणिया आया और म्हांकी सोगन तोड़ा गया। अर थारे ही जे केरी नेम लेवड़ो है के जागण में बैठ जे को बोलो नी तो एक रात खातर नेम खंडत ना करिया ना, पाप लागेला मने। अर जिकां रे नेम नहीं है, जिकां खुला जयकारा करिया, एक जे बाकी है। अरे, एक जे होया बाद मिनखां रे आगे हगळो हादन होई। 5 भजन होवे जिते जो नगद बना आगे, भभूता सिद्धां दे आगे, 33 कोटि देवी देवता आगे, जोत अगरबत्ती धूप दीपक चाले है। जियो। अरे पांच भजन होया पछे 33 कोटि देवी देवता हीदा मिनख रे मों बड़े। अल्ले। मिनख रे आगे अगरबत्ती किसी, पांच भजनां ऊं पियो बीड़ी, 10 भजनां ऊं पावे चा। चा। अर 15 भजन हुणिया पछे सीधा सीधा जा। हौळे हौळे। भेळा भड़को उठे नी के तू आगे हाल रे, हूँ लारे हूँ, को चलागा। हाँ, एक है एवरेज मत दिया। को चौकारो लागी भाई। भक्ति मन भावे जिती कीजे, एक जे बाकी है जिते दिखाया। चारण वाळो कुण जाणतो, अरे बीरा छोटो सो एक गाँव। मेहर भई नकतेसरी। वो सिदरो चार कूट में नाम। ये बीरा म्हारा चार कूट में नाम। तो ये नखत बना री छावलियां। अरे। सिद्धां री कीर्तियां। अरे। जिके भगतां रे हागण धणी रे मुंडे होनोड़ी है नी। सीताराम जी पंचारिया साहब जणो। बियां ने निवेदन है के थे काठी छाती राख्या। क्यां भाई? म्हारे जेड़ा ने धिकाया हो। हाँ, को नहीं। क्यां? बियां ने तो गड़गी जिकी बाड़ में ही बड़गी। पाछी को आई नी। हाँ। लगता दे सीताराम जी ने जिको नखत बना रो कैसेटां द्वारा चार कूट रे मोने नाम करियो। ढाणी ढाणी में। गांव गांव, ढाणी ढाणी रे मोने कैसेटां द्वारा नखत बना ने पुजाया। वाह, पंचारिया सा। अर जिकी टेम रे मोने नखत बना प्रगटिया जणे बीकानेर साइड म्हारे नखत बना रे नाम रो कोई प्रसाद को खावता नी। के कोई ठा कोई पितर बोलियो है रे, धोखा लेला, प्रसाद ना खाई ना। डरता। डरता। अर आज जिका डरता नी, जिकां रे खुद रे घरे मोने सिद्धां री सेवा है। ए हे हे। नखत बना री गांव गांव ढाणी ढाणी रे मोने सिद्धां रो प्रचार करियो कैसेटां द्वारा। अरे हिताराम जी, अरे भीखाराम जी। जियो। म्हारे श्री कृष्णा कैसेट आळा कौन सिंह जी कह ज्या के ई दोहां रो जलम तो नखत बना खातर ही जी होयो है। ए लो। कितना जणा माने तो दोनों हाथ खड़ा कर एक बार बताया। नखत बना री लीला ने नमस्कार है भाई, धूणे रे नखत बना री छावलियां, हिताराम जी, भीखाराम जी ऊपर कर भाई, होई नी तो बियां ने पीळिये रो रोग ही होई ही दो। धन्यवाद है भाया, जिको आज चार कूट रे मोने कैसेटां द्वारा पूजाया नखत बना ने, और धन्यवाद है नखत बना ने जिको हिताराम जी ने पूजा दिया। जियो, जियो। नहीं जणे हिताराम जी ने कुण जाणतो हो, वो मियाकोर गांव बठी होतो, हिताराम जी बठी होता। अरे। रोड़ा ही को जाणता नी, लेकिन नखत बना ने धन्यवाद है जिको हिताराम जी ने चार कूट में पूजा दिया। धन्यवाद है, धन्यवाद है। अरे आज हगळा भगत ई पार्टी ने भेळी करी आनी, कारे वास्ते? सिर्फ एक सीताराम जी पंचारिया वास्ते। धन्यवाद है। जे अगर बे एकला होता नी तो म्हाने अणे एक नी बारी को होती नी। आया करते भाई। पण आज बे तो हुरग में है, आज आपां बैठा बियां री गावड़ी कीर्तियां गावां। तो बा होड़ तो बियां कनी है, लेकिन थाने निवेदन इतो ही है कि थे हिताराम जी ने धिकाया नी तो म्हारे जेड़ा ने धिकावता रिया। यो, थारे माथे तो छतर छिया राखी, थे महाराज रा लाडेसर हो। जय हो, जय हो। और मैं विशेष धन्यवाद है भीखाराम जी ने के मैं कठी दबतो रहूं तो नी, पहले ही गावण में तो म्हारे महाराज माइक ले टिक जाता आगे, हमें अंकल जी भीखाराम जी झाला। अरे, अरे। बहुत बहुत धन्यवाद है इन्होंने। अरे कांई कवि सिद्धां री कल्पना लिखी है, कांई केवे है। अरे म्हारे नखत बना ने, ओ धावे रे बालूड़े ने, बालूड़े ने, धावे रे सत रे 16 किन धावे जोरो। ये संकट कोई नहीं है। अरे नखत बना ने धावे, म्हारे बालूड़े ने धावे, बीरा 16 किन धावे जोरो। एक सत कोई नहीं है। धणी म्हारा ढोरा री धरती रे नखत देवता रे। अरे ऊंची धरती रे सातों देवता। म्हारे महाराज कह्या करता कि नगद बिना री छावलियां में ऑर्गन बजावे नी तो बलदेव जी राशीसर आळा हीज बजावे। अर म्हारे रमेश भाई री इयां री विशेष फरमाइश होती कि ऑर्गन माथे आवे तो बलदेव जी राशीसर आळा हीज आवे। ना ई हिसाब रा ए पैरवा लगावे जाणे नागण परियां हूं लिटती आवे ठाली बोली। वाह, वाह भाई, अमर हो गया। ओ याडी चाले, टेढ़ी चाले, याडी चाले, टेढ़ी चाले, आडी चाले, टेढ़ी चाले। अरे म्हारा वचन निभाई रे सीतसेन रो। अरे वचन निभाई रे सीतसेन रो। अरे नकद बना ने धावे, बीरा बालूड़े ने धावे, अरे सोळंकी ने धावे रे छोरो, संकट कोयली रे। बन्ना धोरां री धरती पर नकद अरे उजळी धरती रो रे साचो देवता। अरे धोरां री धरती रो रे नकद देवता। नकद सिद्ध बना की जय हो। धूणे श्याम की जय हो। सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। जय हो। जय बोलो नवनाथ 84 सिद्धां की जय हो। अपने अपने कुलदेवी मात की जय हो। जय बोलो साचे दरबार की जय हो। जय हो। जय हो। हमें 5 बजण हो गया यार, बीड़ी वालो ट्रक मिनखां रे आगे फेरो और आई बॉडी खाली करो। ए लो। पण मिंदर रो काम है, संस्था रो, जे अगर मिंदर वाला नहीं दे नी तो जेब में ही कर लिया। वजन क्यों क्यों? अरे ठंड रो टेम है, भखा ठरे, भेळा भेळ तपेली वालो तळो तपा लो नी तो जमोड़ा बैठा रे। जगड़िया री चारी धजगी है। ए 200 रुपया नगद बना धाम बुटीक। सिद्धां रे जागण में अर बना री पांच छावलियां रे मोने भेंट दिया। नगद बना मनोकामना पूरी करे, संकट दूर करे, अन्न धन भंडार भरे। जय बोलो धूणे रे श्याम की। जय हो, जय हो। सिद्धराव सोलंकी महाराज की। जय हो। बजे, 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 बजे। क्या 5 बजणा ताई दोरो करड़ो बैठो रही। नैना ने परणा देता हो थाळ की घाल। हाँ। अरे पावणा मोटा होया। मन में विचार करियो के हारे कोनी अलग होता, पर जाणे के नहीं जाणे। ए, मुकलावो लावण जाओ भाई। मुकलावो लावण हालो। अब अणे तो हासरे जावे नी, जणे कोट पैंट पैर जावे ठाला बुला। ए, पहलड़ा री तो रीत ही न्यारी भगवान जी। अरे पहलाड़ा धोती चोळा पैर, माथे साफो लगार पछे हारे कोनी रवाना होता। काना में मुरके पेरड़े, बगल में फिलिप्स वालो रेडियो, भाई रे भाई। अब भीखजी जेड़ा रवाना होया हासरे कोनी। मैं तो एकर गया मन भाई। हागे रस्ते रे मोने हम्पत महाराज जेड़ा मिल गया के हिद जावे रे। अरे पड़कंद, अरे पड़कंद। हाँ रे जाऊं। ए तो हाले कनी हुई हालूं। तो बेटी रा बाप एकलो ही कांकर जावे, कोई हागे एंडो तो ले जा पड़कंद तो। अरे खाली धोती चोळा पैर साफो लगा रवाना हो गया, गमछो लियो ही कोनी। अरे डांग भळे ली कोनी। आगे जीमा ही हारे में चढ़े बजे हाथ का पूंछी। ए लो। के ओ तो गमछो तो भूल गयो भाईड़ा। तो मोल राख। तो ओ मारे खांदे गमछो पड़ियो, ओ घाल थारे खांदे। राख, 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 तू कौन है फूटरो लागी। अरे हूँ बिणूं थारो पड़कन रे हाल थारे हारे। ए लो चीकणे रोटे खाऊं, रातिंदो तो तैयार होई जी ही। हारे पहुंचिया। ए लो। अरे पुराणी टाइम में कोलडी रा झोपड़ा होया करता, आज ताई गांवां में तो है। अरे आगलो झोपड़ो। हेरां में तो खाली बाहरलो कमरो राखे। कमरो। कमरो बिरमया। पावणा री जरूरत कोनी, एकदम कमरो। एकदम कमरो। ए लो झोपड़ो। कोलडी आळे झोपड़े रे माने छबा लाग्योड़ी काकी उसरार, दादी उसरार, होरा र होई बैठा। ए हे, बैठा तया करे महाराज। पावणा और पड़कन दोनों जार बैठ गया। और पूछियो पावणा चढ़िया आया के पाळा। चाय आई, चाय पी ली। अले। अर बैठा बैठा ही कोई बूढ़िया पूछ लियो के थे दो जणा भेळ रह्या हो। मारे पावणा किसा है? मारे मोने मारा पावणा किया है? अरे पड़कन बोलियो भाई। पड़कन बोलियो के थारा पावणा ए है। ए लो। पण गमछो मारो है। ओ मारो है, दियोड़ो है पावणा ने उधारो। भाई ने रीस आगी, बाहर निकलता ही गमछो बगा दियो के झाल थारो गमछो। धर थारो, धर थारो। फेर ई मिनखां रे मांय शान गमा दी, तो गमछो गिणा दियो। हारे में कोजो लगा दियो। हारे में कोजो लगा दियो कि तने रीस आई कांई, के रीस आवे जेड़ी बात करे तू। अरे, अरे, हमें कोन, राख, राख, राख। हमें कोनी कहूं, तू थारे खांदे राख। अब आंगणे रे मांयने थाळ पुरसा दियो। ए लो। हाळा अर पावणा अर होई बैठा जीमे। ए लो। माया बाया हासू अर काकी हासू अर बैठी पावणा रा गीत गावे। अरे डोढे गूंठे हूं जोवे म्हारे पावणा किसा है। अब गीत गावती गावती एक बाई पूछ लियो के थे दो बिलर आया हो, थारे मांयने म्हारे पावणा किसा है हो? ए बैठा गावे जका। पड़कन खने बैठो ही बोलियो के थारा पावणा ए, अरे गमछो ही इयां रो ही है। गमछाली गबागबी है। भाई ने भळे रीस आगी। बाहर निकलते गमछो बगे, झाल थारो गमछो। ले ले ठाकुर, मिनखां में वायणो घटा दियो म्हारो। फेर ही तो इयां कहते कि थारा पावणा ए है, गमछाली कांई डांग है थारे। हूं कांई खाऊं थारे गमछे ने। हूं कांई खाऊं थारे गमछे ने। तने री आगी। मया मया के री आवे जेड़ी बात, भाई गमछो म्हारो है जण गिणाऊं तो खरी। पण झाल हमके चाहे की ऊंचो, हमें गमछो को गिणाऊं नी। ए, दांत भींच लेऊं काठा। अब पावणा हाळा अर बैठा तया करे भेळा होयड़ा। करे, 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 करे। हाळियां आगी भेळी होर के जीजो जी कने हथां ई तो आपां ही कर रहा हां। ओहो, जीजो जी। जीजो जी। वाह, जीजा जी। जा, अर पावणा ने जार कियो के बहनोई जी थे दो बिलर आया हो, थारे मांयने म्हारा बहनोई जी किसा है? ए, बाई ने छोटी ने परणाई। छोटी ने बाई ने परणाई, म्हे तो चेहरा ही भूल गया। ए लो, फोटो ही को होता नी हो पहला तो। थारे मांयने म्हारा बहनोई जी किसा है हो? ए बैठा। पड़कण बैठो ही बोलियो के थारा बहनोई जी ए। अरे। गमछाली जी को गबागबी है, ठा ई कोनी कांई ठा के रो है। दूड़ी गमछे लारे मिनखां में मोण घटायो हाचो। वाह रे वाह गमछिया। वाह रे वाह गमछिया, तू मिनखां में शान लड़ाई। तने नींद आवड़ा भाई। तो कईयां रे गबागबी है के हमें ओ एक ही बोदो खेत बीज ने लेर बैठे जो बैठ गयो, बाकी रा ने दे ही कोनी खावणे। अरे रात पंचवरी महाराज हेगला उभा जी, डरो मती, रात घणी मोटी, बो भली अजे तो। हमें रात घणी मोटी है, नेचो कर बैठिया। अरे। सिद्धां री कीर्तियां, सिद्धां री छावलियां, अर आज इत्ता बड़ा भाग जिको सिद्धां री इत्ती बड़ी रात जागे है। अरे। अर ए संतां रा दर्शन, ए इत्ता गावणिया बजावणिया रा दर्शन, अर इत्ती आज जनता रा दर्शन। मोटा भाग तो संतां रा दर्शन होया है। हां, मोटा भाग हगळा हूं जिको संतां रो दर्शन और सानिध्य मिलियो है आपां ने। अरे, अरे। तो बहुत बहुत धन्यवाद है। एक बार तन मन हूं जयकारो लगाया। जय बोलो धाम की। जय, जय हो। जय बोलो सतगुरुदेव भगवान की। जय, जय। माता पिता गुरुदेव की। जय हो, जय हो, जय। हमें कार्यकर्ता ने निवेदन है कि चाय वाली व्यवस्था स्टेज कोनी करिया। अब कार्यकर्ता मंच पर पधार संतां रो स्वागत करो और फिर गावण आळा बाद में, पहला संतां रो आदर करणो जरूरी है। धिन घड़ी धिन भाग संत आया पावणा। जिकां रे संत आवे धिन घड़ी धिन भाग। वारियो संतां। चाय गरम।